नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करतनी रउआ सब ठीक ठाक होखो भैया और हमहू एकदम फर्स्ट क्लास बानी। तो आज उपस्थित बानी रउआ सबके बीच में लेकर नवरात्रि स्पेशल देवी गीत मेल फीमेल गीत बाटे। आ एक नंबर के मीटर बा, बस नया म्यूजिक मिले के चाही आ गायकी में मतलब जोश होके के चाही, गाना 100% बज जाए भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कर लिया कि आखिर कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहो कि रुआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतनी, सही ढंग के गीत नहीं मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं मिलत, चाहे मन पसंद के मीटर नहीं मिलत, तो अगर हमारा चैनल पर आ गए बनी भैया तो एकदम निश्चिंत रही, निराश भइला की जरूरत नहीं है। रउआ जैसन भी मीटर चाहत हो कब लिखवावे के बड़े भैया बिल्कुल उचित चार्ज पर रुआ के फर्स्ट क्लास के मीटर मिली। काहे कि हम हर तरह के गीत लिखे नी, हिंदी में भी, भोजपुरी में भी, ट्रैक पर भी, नया सॉन्ग भी, कोनो प्रकार के गीत रुआ लिखवावे के बा बेहिचक रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकिले। डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा। और बता दिया चाहे कि रुआ अगर चैनल पर पहली बार आइल बनी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज़ रुआ के नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आज के मीटर बहुत ज़बरदस्त बाटे। नवरात्र के महीना नियर आइल बा, एगो पत्नी के पति बाहर से घरे आ गइलन, अपना मेहर के बात सुन के कहत रहन अपना पत्नी से कि सुन कि चढ़त नवरातन हिया गइनी धन, अब तू बताव का करे तोहार मन। बताव ना काहे रिसियाल बड़ो कि चढ़त नवरातन हिया गइनी धन, अब तू बताव का करे तोहार मन, बाकी ऐसे गुस्सिया धनी जन। सुन मौगी कहतिया दरसन दरसन दरसन, चली करे माई के दरसन। ए जी दरसन दरसन दरसन, चली करे माई के दरसन। तब भैया ट्रैक पर गीत रहा एगो बहुत बढ़िया अवधेश प्रेमी के गाना रहे भतार के फार्मूला, वही ट्रैक पर के ई गीत हो। रउआ के नया म्यूजिक बनवा के बढ़िया से गायकी कर देते तो गाना बज जाई नवरात्र में। अगर मीटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतनी तो बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकीला। हमार व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। व्हाट्सअप कर सकीले चाहे कॉल कर सकीले, कोनो भी प्रकार के मीटर लिखवावे खतरा चाहे नया म्यूजिक बनवावे खतरा। मिला तानी फिर से अगला वीडियो में। वीडियो पसंद आई तो लाइक कमेंट करा, बा चैनल पर पहली बार आए लोग तो चैनल के सब्सक्राइब कर ले। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, जय माता दी।